जोहार सब कोई के, मैं चंचल सिंह बड़ाइक, मोर YouTube channel mister CC Baraik official channel में रोरे मन कर बहुत बहुत स्वागत है। आज हमरे मन हमार आदिवासी संप्रदाय कर सबसे बड़का जो उत्सव में से एक करम त्यौहार के लेके कुछ अलग ढंग से एकर विश्लेषण करब। हमरे मन आने वाला 2-4 दिन में हमार सबसे बड़का उत्सव करम कर हमरे मन त्यौहार के पालन करे जाती, तो हमरे के सबके के जाने के रुचि था कि करम का है के नहीं है कैसे के। वैसे भी आजकल social media, YouTube, इस सब के जरिए से हमरे मन करम कर कथा कहानी हमने सबके जानीला, फिर भी इकर जे मोर नजरिया से करम का है से के मैं रोरे मन थोड़े को साझा करे खोजना, थोड़े को इकर विश्लेषण करे खोजना। रोरे मन अगर अच्छा लगी रोरे मन अपन जे कहना के, अपना मतामत के हमार मोर जे कमेंट बॉक्स है, यूट्यूब पर कमेंट बॉक्स है, वहाँ रोरे मन अवश्य अवश्य जाना। तो चलो शुरू करें करम कर त्यौहार के लेके। हमरे मन करम कर जे कथा है से कथा के सब कोई जानीला। ई करम कथा का है के अलग अलग कथाकार मन अलग अलग ढंग से के विश्लेषण कर रहे हैं, अलग अलग ढंग से के बता हैं। तो इस विषय में मैं उतना डिटेल्स में नहीं जाबू, जस्ट एक टच करते करते जात हो। जैसे कि हमरे मन सब कोई जानी जे कोनो एक समय में ननका ननकी या फिर बिरसा ननकी नाम कर कोनो एक तो हस्बैंड वाइफ रहें, तो कपल रहें। उमन कर सब कुछ रहते हुए भी उमन कर मन में शांति नहीं रहे, काले उमन एक ठो घरे छुआ पुता नहीं रहे बैल के। तो एक दिन उमन खेत बटे कमाई के ले जाए ना, तो ननकी होए भी एक ठो कोनो एक गाछ कर नीचे थाक जाएला, तो थाकल पीछे ओकरे गाछ कर नीचे बैठ जाएला और उसन करते करते ओकर नींद चल आवेल, तो फिर वह गाछ के नीचे नींद आ जाएला। तो ननका अपन इन्हें काम करत रहेला, तो नींद में वो देखेला जे उ जे गाछ के नीचे एक्चुअली सुइत रहे, आराम करत रहे, वो गाछ एक्चुअली करम कर गाछ रहे। तो वो करम देवता ओके स्वपन में बताएला जे ननकी तो जेकर चलते तोर मन दुख है जे तोर घरे कोनो छुआ पुता ना खाए बेल के, तो तोय अगर मोर 3 गो डायर के लेके अपन घर में या फिर अखड़ा में, अपन अंगना या फिर अखड़ा में मुके लेके पूरा रीति रिवाज निष्ठा के साथ में अगर तोय मुके पूजा अर्चना करबे, मुके अगर तोय प्रसन्न करे सकबे, हले तोर घरे तोर जे समस्या है से समस्या के समाधान हुई, यानी तोर घरे छुआ पुता आबे। तो ननकी इतने सपना देखते हुए जाग जाएला, तो फिर अपन जे हस्बैंड रहे ननका ओके बुलाएला और बताएला जे ऐसन ऐसन मैं आज सपना देख लो, तो का करल जे। तो ननका भी कर में बहुत खुशी होएला और कहे बहुत कुछ तो कर ली, फिर ये भी करके देखिला, विश्वास लागत है शायद एकर में काम होई। तो उमन दुयो हस्बैंड वाइफ उसने 3 गो डायर के लेके जाए ना, ओकर करम देवता कर हमर करम जे गाछ है ओकर 3 गो डायर लेके जाए ना, ओकर जाए के अपन अंगना में सुंदर सुमन अपन पूरा रीति रिवाज कर साथ में ओके पूजा अर्चना करे ना। तो मतलब करम कर जे पौधा डायर के लेके जो मन पूजा अर्चना करने के से करम देवता खुशी होएला, प्रसन्न होएल और उमन कर घर में कुछ ही दिन में एक ठो संतान जन्म होएला। तो जबकि करम देवता कर आशीर्वाद से छुआ हुई रहे, ई संतान मन पाए रहे, तो से लोग मन सोचलें जे हमरे मन ई बेटा का नाम के हमरे मन कर्मा रखब। तो ऐसन करते करते उमन अपन करम देवता कर जे आशीर्वाद से उमन back to back ऐसन करते हुए 7 गो बेटा पालाएँ और एक ठो बेटी पालाएँ। तो 7 गो बेटा का हम मन नाम सबके जानीला जे बड़का बेटा का नाम रहे कर्मा, ओकर पीछे धर्मा, ओकर पीछे धनवा, ओकर पीछे रिझा, ओकर पीछे मंगरा, ओकर पीछे भौरा और लास्ट में छोटका बेटा का नाम रहे लीटा। और एगो बेटी रहे, तो मैं कोनो कहानी में बेटी के नाम के मैं खोज के नहीं पालो। रोरे मन कर अगर ये बेटी के नाम पूरा पता है, रोरे मन कमेंट बॉक्स में जरूर जाना, मुके भी जाने की इच्छा है, मैं के मैं मैंने कहीं से जुगाड़ के ही रहो। तो जो भी हो, तो उमन उसन करते करते अब करम कर तो त्यौहार मने उत्सव चालू हो गया, बल्कि मने एक ठो के बेटा अपन छुआ पुता पाते गए। तो बहुत कथाकार मन बताए ना जे उमन जे बढ़ले उठलाए से करी उमन जे शादी ब्याह कर लाए, जे कन्या मना लाए, उमन भी साते बहन रहे और इमन 7 भाई उमन साते बहन रहे। तो जो भी हो, तैसे करते संसार बड़े होला, तो बूढ़ा बुढ़िया मन कर उमर होला, उमन धीरे धीरे स्वर्गवासी होलाए, मर गलाए। तो इमन का संसार जब बड़े होला तो उमन कर आप खेत अपन जे खेती बाड़ी है उन तो लिमिटेड है, उतना ज़्यादा न है, तो से चलते उमन कर आप जीना खाना तो अगर मुश्किल होते। तो कर्मा एक ठो सजेशन करलक, एक ठो उपाय निकालक जे हमरे मन कर, हमें कर तो परिवार बड़ी हो गलक, हमरे के इतना कमाई में नहीं चलत है, तो हमरे मन बाहरे कमाए जाब, बाहरे शहर बटे कमाए जाब कह के। तो फिर उमन धर्मा के कहलाई जे तो बहन के लेके तो हिये रह, गाँव में रह और हमरे मन छो भाई हमरे मन बाहरे काम करे जाए लगे के। तो ठीक है, धर्मा अपन बहन के रह घरे रह गया गाँव में और मन छो भाई काम करे निकल गए। तो ऐसा करते करते मन बैक टू बैक 7 साल बाहरे बटे काम कर लाए। काम करे पीछे उमन के बहुत धन दौलत उमन कमा लाए। तो धन दौलत कमाल पीछे अब जगह उमन घर लौट लाए, तो घर पूरा पूरी नहीं लौट लाए। घर मतलब गांव को जो सीमाना है, कुछ सीमाना मेरे बॉर्डर में उमन खड़ा लाए। खड़ा पीछे उमन के एक ठो, जैसे कि कर्मा तो बड़े भाई भी रहे, ओकर एक ठो मन में एक ठो रुबाब भी रहे, जितना धन संपत्ति भी कमाए का लो और एक ठो बड़ भाई भी हो, तो ओकर मन में लागत रहे, इतना धन संपत्ति कमाए काली, मोर भाई तो घरे एक ठो है धर्मा, तो मैं खबर भेजोन ताकि वो मोके वो माने यहाँ से परेज के घर लेके के। तो जैसे सोचे उसने काम, वो अपन छोटका भाई जे रहे लीटा, वो कहे जे भाई तो जा, तो जाके तोर दादा मतलब धर्मा के का जे हमरे मन सबको एक घर घूर के आली, पैसा कौड़ी कमाए के तो हमरे के परेज लेकर व्यवस्था कर। तो लीटा घर जाए तो जाए के देखेला, मतलब वो दिन करम करे त्यौहार रहे, तो धर्मा अपन घरे करम गाइड है, जबकि उनके घर से तो करम कर रिवाज चलते आवत है, वहाँ का सब कई मिल मिल से करम त्यौहार करे चालू कर दे हैं गाँव वाला मन। तो लीटा जाए के वहाँ देखेला जे दादा तो करम गाइड है, सब अपन रिज रंग में मातला हैं। तो लीटा सब कुछ भुला जाएला और माने वो भी वो करम कर जे रिज रंग कर माइती जाएला। तो फिर घुर के जिक्र नहीं आवेल से कर्मा सोचल, का बात है, कितना दूर देर लोग मोर भाई एखन तक लौट के नहीं आवत है। तो फिर ओकर से बड़का भाई जे भौरा रहे, ओके भेजल, तो जातो अब देख के आबे का होत है। तो बोला क्या, अब भौरा जाए, भौरा भी उसने सेम एक ही घटना होल, वो भी लौट के नहीं आवेल, फिर रिजरंग माइक जाए। फिर ओकर ऊपरे मंगरा है, ओके भेजल जाए। ऐसा करते करते सब कोई जाए ना, लेकिन कोई हर लौट के नहीं आवे। सब कोई माने करम कर जे रिज रंग ओकर में वो माइक जाए। लास्ट कर्मा से चले का बात है, ओकर मन में इसने एक ठो रुबाब रहे, पैसा कौड़ी कमाए का है, तो ओकर मन में खीस लाग गेल जे का व्यापारी मन लौट के काल नहीं आवत है। तो फिर वो अपन पैसा कौड़ी धन दौलत जो एक सौ के से के वह जे गांव कर जे बॉर्डर है वहाँ राई के वो नीचे जाए, तो जाए के देखे जे इमन छो भाई एकदम करम कर त्यौहार कही रहे हैं, पूरा माइत जा है। तो ओकर मन में थोड़े गुन गुस्सा लग जाएला जे भाई ऐसा का होलक, मोए मोए इतना दूर से कमाई का लो, हमरे मन कोनो इमन करे कोनो अथी ना के कोनो इमन कर कोनो इमन नहीं सोचत है इस विषय में। तो मैं ओकर खींच लाग गेला और वो का करलक, वो करम कर जे अखड़ा में जे तीनों डाई रहे, वो तीनों जो पूजा करत रहे, उनके शौक के लेके एकदम गांव कर बाहर जे एगो नदी रहे, तो नदी कर दो पखा पार है, वो फेंक रखेला। तो जेगिर फेंके जाएला, तो सेगिरी मन छो भाई अपन रिज रंग में मातल रहे, तो ई मन के थोड़े गुन बहुत दुख लागेला और ई मन सोचे ना जे नहीं, दादा से दादा कर माने ओकर चाल ढंग या फिर ओकर जे रहन सहन कुछ अलग ढंग कर हो जाए, हमनी मन कर जे छो भाई हमनी मन कुछ अलग ढंग कर हो जाए, तो हमरे मन दादा से रह नहीं सकब। तो दादा लौट के अगर आवे हल, हमरे मन दादा से अलग रह कर प्रस्ताव रखब। तो उमन जगिर कर्मा घुर के आवेला, से मन छो भाई कहेंगे, दादा तोर तोरे के रहन सहन कुछ अलग हो जाए, तोर मतलब अपन मतलब मति गति कुछ चेंज हो जाए, तो तोर से हमें मन रह नहीं सकब, तो हमरे मन तोर से अलग होए खोजत थी। तो कमाई कर समाइन जाएला, पैसा कौड़ी कमाई के आए रहे, अपन ओकर रुबाब रहे अलग। तो फिर उमन अलग अलग हो जाए ना। तो अलग अलग होल पीछे इमन धर्मा जे अपन और जे भाई मन रहेन, पांचों भाई मन आपको ऊपर लगे छः भाई, इमन अपन जे अपन माय बाप उमन कर देखाल जे रीति रिवाज, करम देवता कर प्रति जे मान सम्मान, सबको मन उसने उपवास सब कुछ कर मन से हिसाब से माने ना, तो मन कर दिन बहुत अच्छा जाएला, बढ़िया जाए। और कर्मा जे है वो तो सब नहीं माने, तो ओकर दिन लेकिन धीरे धीरे खराब होते चल जाए। ओकर जितना धन दौलत जो भी रहे कमाई के रहे, सब धीरे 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 खत्म होते चल जाए और इनका धीरे धीरे बढ़ते चल जाए। तो बताल जाए, कहल जाए जे धर्मा मन अगर मिट्टी के भी छुए ना तो सोना बन जाए और कर्मा अगर सोना के भी छुए तो मिट्टी बन जाए। तो ऐसा करते करते धीरे धीरे मन कर भीतरे बहुत डिफरेंस हो गया, कर्मा गिरते चल गया और धर्मा मन ऊपर उठते चल गया। तो एक दिन कर्मा सब कुछ कर पे जेकर कुछ बुद्धि नहीं आवते से, एक दिन नदी किनारे के ढूटू ऊपर बैठ रहे और सोचे थे, का हो गया मोरिसन जे मोर इतना धन संपत्ति कमालो, मोरिसन हो गया, का व्यापार है। तो से एक बुढ़िया कर ऊपर से भेंट होएला। बुढ़िया वाला कहे, "बेटा, तोर का होला? का ले इतना उदास आहिस? का होलक रे तोर?" तो से घरी कर्मा के बताएला जे, "माँ, ऐसन बात है, हमरे मन ऐसन कमाई जाए रही, ऐसन ऐसन।" सब घटना के बताएला। तो से घरी बुढ़िया तो सोचेला जे नहीं, बुढ़िया तो कहेला जे, "तोर एके तो गलती हुई है। तो हमार जे करम देवता है, से करम देवता के तो अप्रसन्न के रहीस, तो के अपमान के रहीस। अगर तो अपन संसार के फिर से घुरे खोजे थीस, अगर तो अपने के पुरना जिंदगी में घुरे खोजे थीस और फिर से धन संपत्ति बढ़िया से रहे खोजे, सुख शांति में रहे खोजे थीस, हले तो के करम देवता के प्रसन्न करे के पड़ी, कर्मा देवता के प्रसन्न करे के पड़ी। और से चलते तो ये जो तीन गो डायर के तो फेंकी से के तो खोज के इनके पूरा मन सम्मान, पूरा निष्ठा के साथ में अपन अंगना में इनके तो एकर पूजा पार्वण, पूजा अर्चना करबे हल तो दिन काल बढ़िया हो जाएगी।" तो कर्मा सोचल, शायद यह घटना है कोई। तो कर्मा का करेला, वो ओकर बुढ़िया कर बात के मान के वो निकल जाएला वह तीन गो डायर के खोजे के लिए। तो ये जो तीन गो डायर के खोजे के लिए निकलेला, से घरी ओकर जे ई जे जर्नी, ये तो बहुत कठिन रहे। उतना डिटेल्स में मैं नहीं जाता हूँ, रोज मैंने सबके पता है, फिर भी थोड़े बहुत टच करते करते गेलो। तो जाते जाते वो मैंने बहुत कठिन कठिनाई के बीच में जाएला। तालाब में जाए, पानी पिए खोजे लोग, पूरा प्यास लगेला। उंजरा में पानी उठाए, लेकिन वहाँ कीड़ा है, पानी पिए भी सके। कुछ दूर जाए, सोचे भूख लगे, पानी प्यास भी लगे, मैं खीरा खाऊं। देखे लगे खीरा फई है, खीरा खाबो कहल से देख खीरा में भी उसने अथी रहेला, खाई नहीं सकेला, पिलवा मन रहेला। तो ऐसा करते करते वहाँ बहुत कठिनाई के बात है। तो मैं दूसरा बात के कहे खोजे से ले ये इतना डिटेल्स में नहीं जाता हूँ। तो फिर ऐसा करते करते नदी किनारे जाए तो देखे वहाँ एक तो मतलब मगरमच्छ कुमीर। ओके कहल जे, "मोके नदी थोड़े पार कर, मोर पका जाए के बहुत ऐसा इमरजेंसी है मोके।" तो कुमीर कहला, "मैं लेगबू तो के का लखे? मैं तो खुदे बांधल हूँ अपन जाल में, एगो जाल मोके फंसाए के रखे। तो अगर मोर जाल के काट देवे हल, मैं मोर बखा पार हो सक, मैं तो मैं हेल्प करे सकूँ।" तो कर्मा कहले, "अगर तो मैं खाई देवे हले?" तो से घरी उमन के भीतर ठो अंडरस्टैंडिंग होला जे, "नहीं, मैं तो के नहीं खाबू, तो मोर तो जाल के मोके छोड़ाई दे।" फिर ओके जाल के छोड़ाई देवेला मगरमच्छ, ओके लेके जाए। फिर वो पखा से वो जो डायर मन रहे से के कर्मा का जो डायर मन फेंक रहे, उस के लेके आवेला। लेके आए के फिर अपन घर में ओके पूरा निष्ठा के साथ में उपवास करके सुंदर से पूजा अर्चना करे। तेकर धीरे धीरे कर्मा कर अपन जो ओकर पुराना जिंदगी रहे, सच्छल जिंदगी जो रहे, उस जिंदगी के वो घुर के पावेला। और फिर ओकर धन दौलत, पैसा कौड़ी, खेत में खेती बाड़ी सब लहलहाए लगे, अपन सिर्फ सब ठीक हो जाए। तो यह रहे मतलब शॉर्ट में कर्मा कर कहानी। लेकिन साथी मन, मैं आज कर्मा कर विषय में कुछ अलग ढंग से मैं के विश्लेषण करे खोजत हूँ। मैं यह बात की कहे रोरी मन मेरे आलो। तो एक्चुअली कर्मा तो हमरे मोर नज़र में जे से मैं रोरी मन के बतात हूँ। ये तो हमार कथा के हमरे मन जानबे करे थी। तो आदिवासी संप्रदाय हमरे मन जे हकी, रोरी मन सबके के पता है कि हमरे मन प्रकृति के पुजारी हकी। प्रकृति हमें सब कुछ हमने विश्वास करेला। से हिसाब से हमें मन जल, जंगल, जमीन कहू, हमरे मन के पूजा अर्चना करेला। हमें विश्वास करेला जब प्रकृति हमकर सब कुछ है के पहले प्रकृति के पूजा करेला। तो रोरे मन भी एक बात कहे तुम्हें, प्रकृति का हमें भी डेफिनेशन कहा है? हमने मन प्रकृति के यह सोच के राखी या फिर हमें के सोचवाल जाहे जे धरती, सूरज, चांद, नक्षत्र, पानी, हवा, गाछ वृक्ष, यह मन हमें मेरे प्रकृति है। ये हमें के बताल जाए, हमें के विश्वास करे, हमें जानी रहा। लेकिन प्रकृति एक्चुअली का है से के जाने के लिए हमने अगर एक तो इंग्लिश इकर जे वर्ड है, प्रकृति का इंग्लिश वर्ड है कि नेचर। तो नेचर अगर वर्ड है तो हमने मन इकर से इके अगर बुझे के चेष्टा करे पहले काले के हमन मन एखन मतलब थोड़ा मॉडर्न दुनिया में नेचर बात के बहुत ज़्यादा यूज़ करें, प्रकृति नहीं के। तो नेचर से आवेला नेचुरल। हमने नेचुरल बोलते का बुझिला? नेचुरल, नेचर से ही नेचुरल बात है। तो नेचुरल का मतलब होएला जेठो ऑटोमेटिक होवेला या फिर जेठो पहले से ही हुई, जेठो पहले से। जैसे कि मैं एक बॉल के यहाँ अगर जमीन में ऐसे मारबू हले, ऐसे वहाँ फेंकबू हले, बॉल तो उसन के उछल के ऊपर आगे, इटो नेचुरल होएला। मतलब बॉल के जैसे मैं मारबू हले, बॉल तो उछल के ऊपर, इटो नेचुरल हके। तो ठीक से लाइक कोनो चीज़ के अगर मैं ऊपर से धे के नीचे छोड़ देबू, तो बॉल तो नीचे, कुछ भी चीज़ नीचे बटेगी, इटो नेचुरल हके। আমি निके नेचुरल के मतलब जेटो ऑटोमेटिक होवेला या फिर जेटो पहले से ही है दुनिया में, ई विश्व में, से के नेचुरल कहल जाएला। और नेचुरल से ही नेचर बाट, नेचर से ही नेचुरल बाटो है, माने नेचुरल बाटो है नेचर से। यानी मोर कहे कर मतलब होला जेठो ई महाविश्व में ऑटोमेटिक आगे से ही है। या फिर ऑटोमेटिक होवेला। वही तो प्रकृति है, वही तो प्राकृतिक चीज है। तो मोर दृष्टि में प्राकृतिक चीज या फिर नेचर दुई प्रकार कर है, माने दुई डिवाइड है। नेचर कर दुई पार्ट है, एक ठो होला विजिबल, एक ठो इनविजिबल। विजिबल कर मतलब होएला का जेटा हमकर आँख में दिसत है, जैसे प्रकृति में गाछ दिसत है, धरती दिसत है, सूरज दिसत है, चांद दिसत है, नक्षत्र दिसत है, पहाड़ दिसत है, पानी दिसत है, हवा। अगर हमने मन देखे नहीं पा रहे, फिर भी अनुभव कर सकत है, जहाँ एक मोर हवा लागत है, मोर बाल मन उड़त है और कुर्ता मन हिने होने होत है, बुझे सकले हवा होत है। तो इटो के विजिबल। एक तो इनविजिबल प्रकृति उठो कैसन, जैसे कि मोर मन में अगर कोनो, जैसे मोके कोई अगर गरियाए देबै, मोके कोई दुठो भला बुरा कहबै, हल्का है मोर मन में दुख लागे। इठो कहा के इठो किंतु ऑटोमेटिक होवेला। इठो के कहे अगर मैं एक अच्छा चीज देख लो, मोर मन में खुशी लागेला। मोर मन में मोय अगर कोनो चीज, मोर अपन घर में कोनो हानि देख लो, मोर आँख से ऑटोमेटिक पानी गिरेला। इठो नेचर है, इठो नेचुरल है। तो ई मन भी लेकिन प्रकृति का तो अंग है। हिंसा, द्वेष, आनंद, फुर्ती, तृप्ति, मन सब प्रकृति का ही अंग है। ई मन के इनविजिबल। जैसे हिंसा नहीं दिसेला, लेकिन प्रकृति का एक अंग है। जैसे आनंद, मन में आनंद लागेला, उठो नहीं दिसेला, लेकिन उठो प्रकृति का ही अंग है। तो प्रकृति जैसे जितना हमें सोचती जल, जंगल, जमीन, इतने कुन भीतर प्रकृति ना लगे। प्रकृति का बहुत बड़का एक डेफिनेशन है। प्रकृति कर बहुत बड़ा विस्तार से कर माने का कहू, एकर डेफिनेशन है। तो हमार आदिवासी संप्रदाय देखो, कितना उमन बुद्धिमान रहा है, कितना उमन कर भीतर एक ज्ञान रहे, जे एखन विश्लेषण में करे जाते रोरे में देखब कितना खुश लगी रोरे में आदिवासी है से चलते। जैसे कि सेह ठीक सेह लखे करम, माने करम कर मतलब होला काम करे, करम माने कुछ करे। ई करम ठो भी आँख में नहीं दिसेला, लेकिन ई करम ठो भी प्रकृति कर ही अंग है। जैसे कि देखो, पृथ्वी निरंतर अपन कर्म करते चल जाते, आँख में नहीं दिसेला। सूरज निरंतर अपन रोशनी देते चल जाते, हमका आँख में नहीं दिसे, देखिला, अनुभव कर नहीं सके, माने उतना उतना केयर नहीं करेला, ठीक है। हवा अपन कंटिन्यू अपन काम करत है, पानी अपन कंटिन्यू काम करत है, गाछ वृक्ष अपन कंटिन्यू काम करत है। तो कर्म मतलब काम, जे ई टोटल महाविश्व का एक तो मेन पार्ट हके, एक तो अहम चीज हके। ई के हमर आदिवासी संप्रदाय बुझे सीख रहे, हमर जो पूर्वज मन रहे से बुझे सीख रहे। ओहेले उमन करम कर नाम से, करम का मतलब है कुछ करे, सेकर नाम से एक तो त्योहारे कर रहे। जैसे देखो, हमने मन कोनो चीज के जे कोनो दिन, स्पेशली कोनो दिन काले मनाइला, काले गोटे अहमियत रहे। जैसे कि लेबर डे, मतलब श्रमिक दिवस होल नि, श्रमिक दिवस 1 मई के हम मनाइला श्रमिक दिवस। तो श्रमिक दिवस के काले बनाल गेला, काले उके माने हमरे के सामने हमने माने के सेलिब्रेट कैला या फिर मनाइला, का चलते मनाइला? काले कि कोनो एक समय में लेबर डे काले होने से हम में सब कोई जानिला, तो कैसे करके सृष्टि हो रहे। तो हमने तो सब दिने काम करी, लेकिन एक तो एगो दिन के स्पेशली काले हमने मन लेबर डे हिसाब से मनाइला। तो इकर माध्यम से हमने मन कहे खोजना, मतलब कहल गेला जे श्रमिक मन जे हकाए, से मन के तो अहम भूमिका है कि विश्व के चलाए के लिए। तो श्रमिक मन कर छोड़ के ई मतलब ई पृथ्वी चले नहीं सकेला, ये पृथ्वी ठप हो जाए। इके अनुभव करे सही रहा है। मतलब एक एगो दिन कर स्पेशलिटी है, जे ईसन चलते इनकर स्पेशलिटी है बोल के उसे उ दिन के मनाल जाएला। ठीक से लगे देखो, और बहुत रकम जैसे हमकर टीचर्स डे है, हम जगह शिक्षक दिवस के टीचर्स डे है, हमकर आने वाला 5 सितंबर हमने मन टीचर्स डे के सेलिब्रेट करब। तो जे भी के बनाला, उ जानला जे टीचर्स में अगर का महत्व है। ई दुनिया में टीचर्स मन नहीं रह हला अच्छा स्टूडेंट नहीं बन पाए, छात्र नहीं बन पाए। अगर स्टूडेंट अच्छा नहीं बन पाए हला आने वाला दिन में अच्छा इंजीनियर या फिर अच्छा डॉक्टर या फिर दुनिया के मतलब डोमिनेट करे वाला ये सब अगुवाई मन करे ना, से मन कहाँ से बन पाए? तो जे दिन कर अहमियत रहेला, से के हमरा स्पेशल कोनो दिन के निकलाए के ओके सेलिब्रेट करल जाएला, इके बताल जाएला जे इकर एक अहमियत है। तो ठीक से लखे कर्म कर मतलब है काम करे। तो हमरे मन कर ई महाविश्व में काम कर का वैल्यू है, काम काले जरूरत है, इके गोटा दुनिया के बताए के चलते या फिर हमरे आदिवासी संप्रदाय। हमारे पूर्वज मन के बुझ रहे हैं, अनुभव करे सक रहे हैं जे कर्म कर का वैल्यू है सके, मतलब काम कर का वैल्यू है। वही मन ये कर्म के, मतलब काम के उमन एक ठो स्पेशल दिन निकलाए के ओके मतलब त्योहार हिसाब से मनाए कर शुरू कर ले। लेकिन कर्म कर भीतरे, कर्म मतलब काम होएला, ये काम कर भीतरे हमरे यह शिक्षा पावेला जे काम छोड़ के कोनो गति न है। अगर हमरे मन एक पल भी काम नहीं करब, एक दिन भी काम नहीं करब, मान लो सोचू जे गोटा दुनिया का हर आदमी एक दिन काम नहीं कर रहे हैं, एक दिन अगर बिछना में सुतल तो सुतले रह गए, सोचो दुनिया का अवस्था है सके। सोचो जे पृथ्वी का है जे आज में नहीं घूरबू, आज में काम नहीं करबू, का है सके? सूरज कहीं में आज रोशनी नहीं देबू, का है सके? ये हमरे मन सब कोई निरंतर भाव से हमरे मन काम करे थी। हमरे कर मानवा जात के छोड़ दो, हमरे भीतर जे हार्ट है, किडनी है, एक लीवर है, एक लंग्स है, इवन हर कोई एनी टाइम एकदम टक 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 अपन काम करते चल जाते हैं। कर्म में मन कोनो आलसी नहीं करत है और मन काम करत है, बल्कि हमारे शरीर स्वस्थ है, हमार हमरे काम करते हैं, हमारे समाज स्वस्थ है। तो इके हमार पूर्वज मन उमन के उमन अनुभव कर रहे हैं जे कर्म कर वैल्यू हमारे समाज में काल है सके। देखो, कर्म तो सब कोई करत है। कर्म ये विश्व में ऐसा तो नहीं कि आदिवासी मन सिर्फ कर्म करत हैं, नहीं, ये दुनिया में सब कोई काम करत हैं। लेकिन देखो, उमन अलग जो दूसरा जो जाइत होना है, शायद उमन के अनुभव कर नहीं सक रहा है होई जे कर्म कर का वैल्यू एक से, काम कर का वैल्यू एक से के से लोगन कर्म के नहीं माने ना या फिर कर्म के सेलिब्रेट नहीं करे ना। लेकिन हमार आदिवासी संप्रदाय हमरे कर्म में विश्वास है, काम में विश्वास है हमने मन। वही चलते देखा, हमार आदिवासी संप्रदाय का मैं आज तक मोर नजर में नहीं गिरे जे कोनो एक ठो बुजुर्ग आदमी जे कटोरा दे के भीख मांगत है। वो अगर कुछ भी केकर अगर मतलब झाड़ू पोछा लगात है या फिर केकर अगर धांगर कटत है, फिर भी कुछ करत है, लेकिन वो काम करके ही खात है। बिना कर्म कर हमारा आदिवासी संप्रदाय कोई भी ना खाए। सब कोई कर्म के ही विश्वास करें ना, काम के ही विश्वास करें। तो मैं ई करम जे त्यौहार है सेकर माध्यम से मैं यह कहे खोजतन जे हमार आदिवासी संप्रदाय हमरे मन कर्म में विश्वासी है कि हमरे मन काम में विश्वास करेला। से चलते शायद हमार पूर्वज मन এটা कथा तो सब को जे कोनो पूजा अर्चना हो या फिर कुछ भी हो, एकर में कुछ कथा कहानी रहेला, सुने के लिए बढ़िया लागे। लेकिन एकर संगे संगे मोके लागेला हमार पूर्वज मन काम कर प्रति बहुत विश्वासी रहे। देखो, वो करम कर गाछ रहे तो हमने में जान लो करम कर पौधा रहे, तो करम कर मतलब तो होएला काम। करम कर मतलब देखो, कोनो चीज का जब हमरा नाम होएल नहीं, कोनो भी चीज का नाम होएला, ओकर पहले ओकर कोनो मीनिंग होएला, मतलब होएला। जे इसने से तो कोनो नाम मन नहीं हो जाएगा। तो ओकर जब करम कर गाछ नाम राखल जाए रहे, शायद करम करम काम कर मतलब करम होएला, से चलते भी शायद ओकर उ गाछ कर नाम करम वही तो करम कर गाछ नाम राख रहे हैं जे ई गाछ तो करम गाछ हके, ई पेड़ तो ऐसन पेड़ हके, नाम तो राखल जाए रहे। तो से नाम के तो कोई राख रहा है, इसने तो नाम नहीं होई लग जहाँ ई करम कर, वहाँ तो लिखल तो नहीं रही जो करम कर पेड़ है कह के, कोई तो नाम के राख रहा है। तो जे भी नाम के राख रहे तो उ तो करम का कोनो मीनिंग तो रहे, कोनो मतलब तो रहे, इसने नहीं नाम तो नहीं राख देवी। जैसे हमने कर भीतरे भी देखो, हमकर आदिवासी संप्रदाय में ई जिनिस आगे रहे, एक में बहुत जन देखल जाएला। जैसे कि कोई अगर सोमवार दिन जन्म ले तो सोमरा राख दिलन नाम, तो सोमरा काल राखे ना काले कि सोमवार नाम पर कोनो एक तो दिन का नाम है, एक तो मीनिंग से कोनो मतलब है ऊपर। तो उसन हर चीज करे नाम होएला से एक मतलब होए। तो से लगे करम कर जे पेड़ रहे, करम कर जे पौधा है, सेकर जे नाम करम कर तो आगे से रहे नहीं, तो करम कर जे नाम कोई तो दे ही रहे। तो करम कर मतलब तो काम होएला, करम कर उत्सव तो पीछे अलग, त्यौहार तो पीछे अलग, लेकिन करम नाम तो आगे से रहे नहीं, करम पर नाम तो आगे से रहे, तो कोई तो दे ही रहे। तो करम मतलब तो काम होएला। तो से लखे मोके लागेला जे करम के हमार आदिवासी संप्रदाय कर अहमियत के बुझे सीख रहे हैं, से चलते शायद एक करम त्यौहार के उमन में धूमधाम से मनाल जाए। और हमरे मन हमार आदिवासी संप्रदाय का जे जितना भी हमरे मन पूजा करेला, त्यौहार मनाइला, से करम एक तो बड़का से बड़का उत्सव में से एक है। और इकर में बात में कहे खोजत हूँ जे करम कर भीतरे हमरे मन देखिला जे भाई बहन कर मिल, खेती बाड़ी कर इसन हमरे मन अथी में देखिला, प्रकृति कर पूजा, ये सब जिनिस के देखिला। तो मैं बहुत कहानी कथा के थोड़े गुण अथी कर लो, रिसर्च कर लो, देख लो, भाई बहन कर मिल वाला कथा मैं उसन टाइप कर मैं नहीं पालो। जैसे कि प्रकृति कर पूजा। इमन तो बुझाएला, खेती बाड़ी कर पूजा इमन तो बुझाएला, लेकिन भाई बहन कर जे प्यार कहल जाएला, हमरे मन भाई बहन कर प्यार वाला जे कथा से कि मैं एखनो ठीक से नहीं पावत हो। रोने मन भी अगर है तो मोके लिंक के शेयर करब। मैं थोड़े मैं भी जाने खोजतन जे भाई बहन वाला प्यार वाला जे कथा है, से कथा तो मैं नहीं पावत हो। रोरे मन भी अगर डिटेल से तो अवश्य मुझे जाना। और इतने कहूँ, रोरे मन के कैसन लागलक मोर मोर दृष्टि में करम कर करम जेके मैं देख लो, मोर जेके मैं देखो करम कर दृष्टि, मोर दृष्टि में करम का मतलब काम होएला। हमरे प्रकृति के पुजारी, एक तो बात फिर से कही के रखो, तो हमरे में जब प्रकृति के पुजारी है कि बहुत बड़ा प्रमाण है। जैसे देखो, हमरे भगवान के नहीं, भगवान भगवान बात तो कहाँ से है हमको पता न है, लेकिन भगवान का मीनिंग्स मोर दृष्टि में है। जैसे कि बता दो, भगवान का जो स्पेलिंग है, मतलब हिज्जा के है नहीं, भ फिर ग फिर व फिर ऊपर में एक तो आ का है, लास्ट में न है, मतलब दोनों। तो भ कर मतलब होला भूमि, ग कर मतलब होला गगन, व कर मतलब होला वायु जब नाक में घुसे तो आकार है एक, आ कर मतलब होला अग्नि कह सकेला रोरे, या फिर आलो कह सकेला, मतलब जे रोशनी, सूरज का रोशनी। लास्ट में नी है, नी का मतलब है नीर, नीर मतलब पानी। ये जो पांच गो जिनिस है नी, भूमि मतलब धरती माए, गगन मतलब ये फाका जेकर हान मन हिलत है, बुलत है, चलत है, पृथ्वी झूल के है, ये सूरज झूल के है, सब गाछ वृक्ष पेड़ पौधा सब झूल के मतलब ये जगह पावत है यहाँ भूले के लिए। तो भ कर मतलब है भूमि, ग कर मतलब है गगन, व कर मतलब है वायु, और मतलब आकार ओकर मतलब है आलो या फिर अग्नि, मतलब सूरज देवता, और लास्ट में ना है, ना का मतलब है नीर, नीर मतलब है पानी। तो ये जो पांच गो शब्द के एक संगे शॉर्ट फॉर्म करके भगवान बाठो है। जैसे हमरे मन देखिल नी, बड़े बड़े जे कोनो नाम होएला से हमने शॉर्ट फॉर्म में एक ठो कहिल नी, शॉर्ट में कहिला। जैसे कि पॉलिटिकल साइड में कहो भाजपा, मतलब भारतीय जनता पार्टी, तो से लेके ओके शॉर्ट करके भाजपा कहल जाएगा। से लेके सार्क एक है नी, सार्क, नबार्ड, इसने एक नाम मन है, इमन शॉर्ट फॉर्म है। इकर इकर एक लंबा सा मीनिंग्स होएला, लेकिन इतना लंबा मीनिंग्स नहीं कहेंगे, शॉर्ट में हर एक शब्द कर आप पहला वाला अक्षर के लेके एक तो सार्क ऐसे ऐसा करके बना जाएगा। तो इसमें भाजपा को लोकर में भारतीय कर भा, फिर जनता कर ज, पार्टी कर प, अगर आई खाए भाजपा, भाजपा हो गया, शॉर्ट में कर लाई। तो ठीक से लगे हमने कर भगवान एक शॉर्ट फॉर्म है। तो ये हमने जो भगवान भगवान के लिए भगवान भगवान माथा टेकेला, एक्चुअली भगवान कर मीनिंग से के पंच प्रकृति, धरती, ये फाका, गगन, वायु, सूरज देवता, पानी, ये जो पांच पांच गो चीज है, ये पांच गो चीज के मिला के होएला भगवान। तो देखो, हमने भगवान के सबके पूजा करत है, अपन अपन सोर्स सबके पूजा करे, सबके ई भगवान ऊ भगवान कहिला, लेकिन इकर ओरिजिनल जे माने वाला हमारा आदिवासी मन हक नहीं। हमने मन खुल के कहिला प्रकृति के पुजारी है, दूसरा अलग जात मन से बात के नहीं कहे ना। हमने खुल के ना प्रकृति के पूजा, हमने देखो खुल के धरती माँ के पूजा करे। हमारे देखो शादी मन में, देखो शादी मन में धरती माँ के पूजा करल जाला, सूरज के पूजा करल जाए, पानी के पूजा करल जाए। जैसे हम हर अथी में सौ हर जैसे सरहुल एगो पर्व होएला, सरहुल पर्व में देखब तो वहाँ भी प्रकृति के पूजा होएला। तो ठीक है, हमने मन प्रकृति का जो पुजारी है कि हमने खुल के स्वीकार करेला, लेकिन अलग जाए वो मन प्रकृति के पूजा तो करे ना, लेकिन खुल के स्वीकार भी नहीं करे। तो हेले मैं अपने आप गर्व करूँ जो मैं एक आदिवासी संप्रदाय से बिलोंग करो ना। रोरेमन के भी गर्व है होयल हुई, अगर होयल तो जरूर कमेंट बॉक्स में बताओ। रोरेमन अगर आदिवासी हो कि आपको गर्व लागे तो बहुत बहुत करम कर आने वाला जे 2-4 दिन में करम त्यौहार पालन करल जाई, ओकर बहुत बहुत शुभकामना। बहुत रिझ रंग करू, मौज मस्ती में रहू, बहुत मतलब खुशहाल जिंदगी से, खुशहाल भाव से करम त्यौहार के रोरे सेलिब्रेट करूँ। इतने के सब कोई के जोहार, धन्यवाद।